मोर बिहाव होइस त कई झन संगवारी मन ह मोला पूछय, "तेहा कहाँ ले शेरवानी ले रहेस, कहाँ ले जोधपुरी ले रहेस?" ऐसे करके। तो मैं आप मन ला वो दुकान ला दिखाहूँ संगवारी हो, कहाँ ले रहे हों। बहुत अच्छा है, ऐसे करके आप मन तारीफ करे रहे हो जब मैं वो पहिने रहे हों शेरवानी ला, दूल्हा गेटअप में जो नज़र आत रहे हों मैं ह बिहाव के समय, बहुत तारीफ करे हो संगवारी हो। और कुछ कुछ मन ह मोला पूछे भी रहिस हे, तो मैं ह आखिरकार वो दुकान में आ हों, जिहाँ अपन दूल्हा गेटअप पूरा ले रहे हों, दूल्हा के जो भी साज सज्जा रहिस हे, जो पहिने रहे हों, ओला यही दुकान से ले रहे हों मैं ह। और यहाँ कम से कम रेट में बेहतर क्वालिटी में जो है दूल्हा के पूरा गेटअप मिलही, और साथ ही साथ दूल्हा के जो है गेटअप तो मिलथे, ओखर अलावा भी अन्य नॉर्मल जो है शर्ट पैंट, कोट सूट, शेरवानी के साथ साथ ब्लेजर है, कुर्ता पजामा है, बहुत अकन ऐसे जो है मेंस के सबो आइटम मिलथे। तो मैं अभी आ पहुँचे हों दूल्हे साहब, जो कि मिनी माता चौक, पुलगांव, दुर्ग शहर में हवे, महालक्ष्मी मार्केट में। और आज ये दुकान ला आप मन ला घुमाहूँ और दिखाहूँ आखिर का का मिलथे, का का रेट में हे। तो बिल्कुल आप मन ह बने रहू संगवारी हो, अंदर प्रवेश करथन और आप मन ला पूरा घुमाबो दूल्हे साहब शॉप ला। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मोर नाम है दिलीप कुमार और आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। तो अब देर न करते हुए हमन सीधा जाथन दूल्हे साहब दुकान में और जानथन पूरा यहाँ के का का है। नमस्ते, नमस्ते जी। तो एंट्री यहाँ से हमन ह करथन और ये मेन काउंटर है। सर, हमर संगवारी मन ह पूरा जानना चाहत हे यहाँ का का मिलथे। नमस्कार सर, दूल्हे साहब में आपका स्वागत है। सर, मेंस का सारा कलेक्शन मिलता है हमारे यहाँ। एथनिक सेक्शन, कैजुअल सेक्शन, सारी चीज़ें, मतलब मेंस से रिलेटेड जो भी प्रोडक्ट रहता है हमारे पास गारमेंट में, सारे चीज़ें अब उपलब्ध हैं सर। जी, आप मन के नाम सर? जितेंद्र छाबड़िया सर। जी सर, महू ह बिहाव करे हों तो यहीं से ले रहे हों मैं अपन शेरवानी ला, जोधपुरी ला। बिल्कुल सर, 100%। तो बहुत झन संगवारी मन पूछिस भी मोला, तो मैं ह कहे हों अब दिखाई देत हों। नहीं, बिल्कुल सर। है नहीं, कहाँ ले रहे हों, का का रेट मैं आपको एक बार विजिट करवाता हूँ अपने स्टोर में। आइए सर, बिल्कुल। जी, तो चलो संगवारी हो, हमन ह पूरा देखथन एक ठन। ये हमर कैजुअल सेक्शन हरे, जैसे कि आप मन देख सकथो, यहाँ आप मन ला पार्टी बर शर्ट देखे ला मिल जाही, टी शर्ट देखे ला मिलही, जीन्स मिल जाही, ट्राउज़र मिल जाही। और अगर आप मन अच्छा दिखना चाहत हो पार्टी में या कॉलेज पार्टी में होगे, ओकर बर ब्लेजर वगैरह भी मिल जाही आप मन ला। जैसे कि देख सकथो, आप सभी बर बहुत अच्छा अच्छा कलेक्शन मौजूद है। अच्छा, ये जो सेक्शन देखत हन, एमे पूरा ब्लेजर है? हाँ, ये पूरा ब्लेजर सेक्शन है। इसमें 36 से लेकर के जितना आप बिग साइजेस में चाहो, सब में मिल सकते हैं आप मन ला। कुछ कुछ हमर ब्लेजर के जो है आप मन हा, हाँ, मैं प्राइस बताहू। जैसे कि ये ब्लेजर देख सकते हो आप मन हा, काफ़ी अच्छा ब्लेजर है। और अभी जैसे कि देख सकते हो कि कॉलेज के फेयरवेल वगैरह पार्टी मन अच्छा चलत है और फ्रेशर पार्टी चलत है, तो ओकर लिए बहुत अच्छा डिमांड में ये सब ब्लेजर मन हा। अच्छा, हाँ। तो ये जो ये फ्लोर में हमन देखत हन, तेमे ब्लेजर है और नॉर्मल शर्ट पैंट जो जीन्स है, है नहीं? हाँ, यहाँ आप मतलब पूरा कैजुअल सेक्शन मिल जाही और फॉर्मल के पूरा कपड़ा मिल जाही। का का रेंज में हमन ला ये मिल सकत है? हमारे यहाँ आप मतलब ब्लेजर जो है वो 2400 रुपये से स्टार्ट है। 2400 में आप मतलब अच्छा से अच्छा ब्लेजर मिल जाही और 3500 से आप मतलब टू पीस मिल जाही, जो पैंट के साथ और ब्लेजर। जी। हाँ। तो एखर जैसे हमन बात करबो, एमे भी अलग अलग क्वालिटी आत होही। हाँ। कैसन कैसन के जो है ज़्यादा डिमांड है, जैसे बात करबो तो? देखिए, अभी जो डिमांड है कॉलेज पार्टी के हिसाब से, तो कॉलेज पार्टी के हिसाब से भी हमारे मन के पास बहुत ज़बरदस्त कलेक्शन हवे। और कई झन मन जो है रिसेप्शन वगैरह के लिए डिमांड करथे, कोई ऑफिस के लिए डिमांड करथे, तो ओकर हिसाब से भी बहुत अच्छा अच्छा कलेक्शन है। इसके बाद मैं आपको कुर्ता पजामा सेक्शन में ले चलता हूँ। आइए। जी। तो जस्ट ऊपर में एक फ्लोर ऊपर से आएंगे तो कुर्ता पजामा सेक्शन है। जी। आ जाइए। तो और ऊपर तरफ हमन ह जाथन संगवारी हो, बिल्कुल आप मन ह बने रहू। ये यहाँ मैं आए रहों ले बर, तो मोला तो बढ़िया जो है लगिस हे संगवारी हो, तेखर सेती मैं आप मन ला भी दिखात हों और आप मन ह भी देखाओ। जैसे यहाँ एंट्री करहू, बहुत बढ़िया साफ सुथरा ये दुकान है। आप मन ये देख सकते हो, ये हमारा कुर्ता पजामा सेक्शन है। और कुर्ता पजामा में आप मतलब बहुत ज़बरदस्त क्वालिटी देखे ल मिली। जैसे कि अपन के कोई भी शादी के फंक्शन होगे, चाहे हल्दी के फंक्शन होगे तो हल्दी पर मिल जाही, मेहंदी के फंक्शन होगे, संगीत होगे, और बहुत ज़बरदस्त ज़बरदस्त क्वालिटी में। और जितना आपको कलेक्शन यहाँ देखने को मिली ना, वो कहीं और मोला नहीं लगे कि यहाँ आसपास में देखे को मिली। जी, तो मैं कुछ कुछ ला हमन देखथन अंदर तरफ जाके। जी जी, बिल्कुल। मैडम, एक हल्दी के लिए एक आध कुर्ता दिखाइए। जी। संगवारी हो, यदि घर में बिहाव होवत हे तो हल्दी अगर कार्यक्रम है तो हल्दी के लिए देखो कुर्ता। ये देखिए, मैं एक बार ओपन करके दिखाता हूँ। ये एक पजामा उसी के साथ मिलेगा, ये देख सकते हैं आप। जी। और एक मैं आपको दिखाना चाहूँगा जो अक्सर संगीत में लोग पहनना पसंद करते हैं, है ना, इस टाइप के जो है ये कुर्ता विथ जैकेट। अच्छा, जैकेट भी साथ में? हाँ, जैकेट ओकर साथ में मिली। ये देख सकते हो आप मन। जी, बड़ा सुघर लगत हे संगवारी हो। यदि कोई भी पहिन, हर कोई ला जो है सूट कर सकथे। जी जी, हर कोई ला सूट कर सकते हैं। और आजकल यही सब चीज़ जो है ना फैशन में है। और यही सब चीज़ आजकल जितना यंग मन ला देखथो, मन यही चीज़ डिमांड करथे कि मोला कुर्ता के साथ जैकेट पहनना है। तो उकर मन बर खास बहुत स्पेशल है और बहुत अच्छा अच्छा कलेक्शन मिल सकथे। आप मन देख सकथो, आप मन ला जैसे पसंद है उस तरह के कलेक्शन यहाँ देखे ल मिल जाए। रंग बिरंगी अलग अलग कलर के बढ़िया कलेक्शन है। और ऐसे नहीं है कि यहाँ जो है केवल दूल्हा के ही जो है सामान, दूल्हा के संगवारी के, ओकर रिश्तेदार के, भाई के लिए पूरा यहाँ मेंस के आइटम मिलही आप मन ला। हाँ। अब वो तरफ भी हमन ह ले आत हे, तेला देखथन का है वहाँ। ये सीक्वेंस कुर्ता पजामा हरे, जो देख सकते हो कि आजकल त्योहार हो, दिवाली हो, जितना भी त्योहार वगैरह में है ना, उसमें पहनने के लिए बहुत ज़बरदस्त चीज़ें हैं। जी। अभी जितना यंगस्टर मन ला अभी क्या है, चमक धमक जो पसंद है ना जी मन ला, ओकर लिए खास करके हरे है। बिल्कुल, और ये ह चमकत भी है वैसने। और क्वालिटी भी आप मन ला ना उस हिसाब से मिली, बहुत ज़बरदस्त क्वालिटी के मिली। ये कैसन कपड़ा होही एमे, जो ये कपड़ा, कैसन कपड़ा बोलबो? ये लखनवी के हरे सीक्वेंस में, अंदर में आप मन ला अस्तर भी देखे ला मिल जाही। जी। और बहुत ज़बरदस्त क्वालिटी और पहनने भी बहुत अच्छा कंफर्टेबल रही। अच्छा, एकर रेंज के बात करबो, कतेक तक ये मिल सकत हे? हमारे यहाँ वैसे अगर नॉर्मल कुर्ता पजामा अगर मैं बताऊँ तो हमारे यहाँ 600 से स्टार्ट है नॉर्मल कुर्ता पजामा। और जो सीक्वेंस वाला जो इस टाइप के आप मन ला दिखत है, वो हमारे यहाँ 2400 से स्टार्ट हवे। जी, अउ का दिखाओ हमर संगवारी मन ला? अब तो हमन कुर्ता पजामा देखे हन, अब एकर बाद अब कहाँ जाबो? नॉर्मली हमारे यहाँ जैसे कि कोई शर्ट पहन के आ गए तो ओकर मन बर कोटी वगैरह भी हमारे पास मिल जाही। बहुत अच्छा कोटी के वैरायटी भी है। जी। मैं सर ला बोलूँ एक बार कोटी सर दिखा दीजिए। भी दिखाही सर हा। जी, आप मन ए तरफ। बार मैं बोलूँ कि सर ला पहना के भी दिखाओ एक बार सर के ऊपर। में इस टाइप में कोटी आएंगे। जी जी, ये कोटी है संगवारी। जी सर, ये पैंट शर्ट के साथ वेयरिंग करते हो और मैचिंग करके कुर्ते पजामे के साथ वेयरिंग किया जाता है ये। अच्छा। जी सर। सबो में हो जाही मतलब? जी जी, बिल्कुल। एक वेयरिंग करके दिखाऊं सर आपको? जी बिल्कुल, हमन थोड़ा पहन के देखबो, आप मन देखो संगवारी हो। ये माइक ला थोड़ा मैं रख देता हूँ। बैक एंड सर। तो ये देख सकत हो संगवारी हो, मैं हा पहन चुके हूँ, का बोलथे भुला गए भाई, का बोलथे? कोटी। कोटी, कोटी ऐसे देख सकत हो संगवारी हो, ये पहले इसको मोदी कोटी बोलते थे, इसको मोदी कोटी बोलते हैं। पहले स्टार्टिंग में नेहरू जैकेट बोलते थे, अच्छा। अब मोदी जैकेट बोलते हैं। कैसे लगत हो संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताहू। कोटी चाहिए तो आओ आप मन ह दुल्हे साहब, मिनी माता चौक, पुलगांव, दुर्ग शहर। अउ देखथन का का है, अब एला मैं हा निकाल देथव ऊपर अउ चलथन अगला फ्लोर में, और वहाँ का है तेला देखाबो आप मन ला, ठीक है? आप मन ला ऊपर हमर शेरवानी सेक्शन में लेकर के चलथों। जी। आई। शेरवानी सेक्शन कहा थे भैया हा, तो मतलब कि संगवारी हो आप मन समझ गए हो, बिहाव जब होथे कखरो तो अधिकतर अब आजकल हमन ला देखे बर मिलथे शेरवानी ज़्यादा पसंद करथे जो भी जो है दूल्हा बनथे। और मैं भी अपन बिहाव करे हूँ तो शेरवानी पहने रहे हूँ संगवारी हो, यही ले रहे हूँ, यही जगह में आए रहे हूँ मैं ले बर, आप मन ला मैं दिखात हूँ। और ये देखो, अब भैया बताही, भैया दिखाओ। ये आप मन देख सकते हो, ये हमर शेरवानी सेक्शन हरे। और शेरवानी में मैं आप मन ला बताना चाहूँ कि कई मन ला एकदम गलतफहमी रहथे कि दूल्हे साहब मतलब एकदम बड़े नहीं, लेकिन मैं मन ला बताना चाहूँ कि हमारे यहाँ जो शेरवानी सेक्शन, शेरवानी के जो रेट हवे, वो 3500 रुपये से शुरू हो जाथे। बाकी आप मन के पसंद के ऊपर निर्भर करथे कि आप मन कितना अच्छा लेना चाहत हो, लेकिन बेहतरीन से बेहतरीन आप मन ला शेरवानी जो है, यहाँ आप मन ला देखे ला मिल जाही। जी। अब आप मन जैसे कि देख सकत हो आगे चल करके। जी, बिल्कुल। यहाँ आप मन ला शेरवानी देखे ला मिल जाही। दूल्हा मन बर ये साफा और पगड़ी है। ओकर बाद मैं दिखाना चाहूँ कि इस टाइप के ओकर मन बर जूती मिल जाही ओकर मन बर। जी। मतलब पूरा दूल्हा बने के पूरा तैयारी अगर है ना, तो दूल्हे साहब आना चाहिए ओमन ला। ओमन ला ए टू जेड दूल्हा से लेकर के सारे प्रोडक्ट ओमन ला देखे ला मिल जाही। जी, जूती है, पगड़ी है, माला है, तलवार है, चाकू है, सबो चीज़ यहाँ मिलही। और अभी शादी के सीजन भी चलत हे, शादी अगर करने वाला हो आप मन हा तो बिल्कुल देर मत करो भाई, दूल्हे साहब आवव। और आप मन हा देख ही सकत हो अच्छा से। एक बार मोर कैमरामैन ला कहना चाहूँ कि बारीकी से थोड़ा जूती ल दिखाए, शेरवानी ल दिखाए, पगड़ी ल दिखाए। और बहुत सारा कलेक्शन है, ऐसे नहीं है कि थोड़ा बहुत। यहाँ आप मन यहाँ आहू तो नहीं पसंद आए वाला बातें नहीं है। यहाँ आहू तो आप मन खरीद के ही जाहू। और यहाँ के जो सुविधा है, मोला बहुत पसंद आइस हे, काबर कि यहाँ जैसे आप मन ह दूल्हे साहब में प्रवेश करहू, आप मन ला चाय कॉफ़ी के साथ साथ नाश्ता घलो खाए बर मिलही संगवारी हो। मैं आपको एक आध शेरवानी दिखाना चाहूँगा। जी। मैडम, शेरवानी दिखाएंगे सर को। जी, एक आध ठन हमन शेरवानी देखबो। जी। बिल्कुल। मैम, आप मन के नाम बताओ। मोर नाम हरे हीना मार्कंडे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जी। एक आध ठन शेरवानी हमर संगवारी मन ला दिखाओ। बिल्कुल, बिल्कुल। ये देखो शेरवानी हमर मन के। जी, एला का कहि सकथन, अउ कौन से कपड़ा, कैसे टाइप के? ये सिल्क कपड़ा में हवे और प्रॉपर एमा सीक्वेंस और थ्रेड वर्क के काम हुए, धागा वर्क के। आप मन देख सकत हो, बहुत सुंदर एकर कारीगरी हवे एमा। जी, कारीगरी देखो संगवारी हो आप मन ह, जबरदस्त तरीका से हो हे। और शेरवानी के साथ साथ नीचे में पहिने बर अउ का का, मतलब, यहाँ उपलब्ध है? धोती पजामा एकर साथ में रहिथे सर। जी। जी। तो पजामा वाला भी सुविधा है और रेडीमेड धोती भी उपलब्ध? हाँ, रेडीमेड धोती भी उपलब्ध है। जी, तो देख ही सकत हो संगवारी हो आप मन ह, अच्छा खासा यहाँ दूल्हे साहब के शॉप में हमन ह दिखात हन आप मन ला का का है तेन ला। और बहुत सारा ऐसे शेरवानी है, कलेक्शन है, जेला आप मन देखत हव। वो तरफ देखो, जो कुछ कुछ ऐसे पुतला है, ओमन ला पहिना के भी दिखा है और कैसे दिखत है, ओला भी देखो आप मन ह। बड़ा सुंदर नजर आत है पुतला ला जो पहिना है शेरवानी। दूल्हा के पूरा सेट बने हुए है, शेरवानी है, ओकर नीचे में देख सकते हो कि पजामा है और स्टॉल है, जेला हमन शॉल बोलथन। ओकर ऊपर में पगड़ी हाबे, नीचे जूती है। ये पूरा दूल्हा के जो आप सेट देखत हो ना, पूरा सेट यहाँ मिल जाही। जी। और बहुत जबरदस्त सेट मिलही, ओकर पसंदीदा मिलही एकदम। और ऐसे टॉप क्लास के दूल्हा बन के निकलही ना कि दुनिया वाला मन भी देख के तारीफ करही कि वाह, क्या दूल्हा हाबे। वही पसंद वाला बात बोले है, तो मोर बिहाव होइस ते बहुत झन संगवारी मन ह मोला यही बात ला बोलिस हे कि ते कहाँ ले रहेस भैया, हमू मन ला बताते न, हमरो बिहाव करने वाला है तो लेते नहीं, इसी करके। तो मैं आखिरकार दिखाए बर आ चुके हूँ। हाँ, और मैं वही बताना चाहता हूँ कि आजकल ना मैचिंग वाला सिस्टम ज़्यादा चलत है, तो कोई भी दूल्हा आथे ना, वो दुल्हन के मैचिंग बहुत ज़्यादा खोजते खोजते परेशान हो जाते हैं। तो ओकर बर भी हमर मन के पास सुविधा है कि अगर कुछ भी उसके दुल्हन के, उसके लायचा है या लहंगा है, उसके पूरा मैचिंग मिल जाही, उसके भी ओमन ला दिक्कत नहीं है। या ओमन ही वो कलर ला ला ली, ओकर साथ हमन मैच करके जैसे मैचिंग ओमन चाहत है, वैसन मैचिंग हमन बना करके दे देंगे। जी, बहुत सारा यहाँ शेरवानी है, ये सेक्शन में पूरा दूल्हा के, मतलब, पूरा आइटम है। हाँ, हाँ, दूल्हा के पूरा शेरवानी है और उसके बाद अपन देख सकते हो कि नवाबी है, जेला रिसेप्शन वगैरह में पहन सकते हैं। ठीक, ठीक, नवाबी भी देखथन। मैं आप मन ला एक आध में दिखा देता हूँ। आजकल इस टाइप के फैशन बहुत ज़्यादा चलत है, जैसे इंगेजमेंट वगैरह हो गए, है ना, सगाई वगैरह मन में बहुत ज़्यादा अइसन मन के ट्रेंड हावे। ओपन आजकल, जैसे शाहरुख खान पहने रहिस एक ठन पिक्चर में, जी। सेम वैसी वाला ज़्यादा आजकल पैटर्न चलत है। अच्छा, ये जैसे बात करबो, एखर का रेट हो सकथे? आउटफिट हमारे पास चालू हो जाथे 6500 से, ओकर बाद आपके पसंद के ऊपर डिपेंड करथे कि आपके पसंद कैसे, उसके हिसाब से आप मन ला मिल जाही। जी। हाँ। तो देख ही सकत हो आप मन ह, बतात भैया ह सब चीज़ ला यहाँ विस्तार से। और शादी के सीजन चलत हे और शादी अभी होने वाला है, बहुत झन ऐसे संगवारी मन के, ओमन ह जान गे होही कहीं ना कहीं। अब हमन दिखात हन, एक बार आप मन ह अच्छा से देखव। मोर कैमरामैन ला मैं कहना चाहूँ कि एक बार बढ़िया से दिखाए। ये तरफ पूरा दूल्हे साहब के जो दुकान है, वहाँ आए हन हमन ह, और बढ़िया लाइटिंग के साथ साफ सुथरा आप मन ला ये जगह में देखे बर मिलही। ये देख ही सकत हो आप मन, बैठे के भी बढ़िया सोफा लगे हुए हैं बड़े-बड़े। सर, कई झन ऐसे हवे जेमन ह शॉप ला देखथे, बड़े शोरूम है करके, तो आए बर संकोच करथे कि अतेक बड़े शोरूम है, हमर ले नहीं होही, यहाँ तो बड़े-बड़े रईस मन जात होही, ज़्यादा पैसा वाला मन जात होही, इसे करके। तो ओमन ला का कहना चाहू? नहीं, नहीं, बिल्कुल संकोच करने की बात नहीं है। मैं आपसे एकदम हाथ जोड़ के रिक्वेस्ट करना चाहूँगा और आपको ये बताना चाहूँगा कि हमारे पास सभी प्रकार की रेंज अवेलेबल है। ये स्टोर सभी का है, मतलब ऐसा नहीं कि एकदम हाई प्रोफेशनल और एकदम मिडिल कॉन्सेप्ट, ऐसा कुछ भी नहीं है। आपकी पसंद के ऊपर निर्भर करता है कि आपकी पसंद कैसी है। हर मध्यम वर्ग से लेकर हैवी वर्ग तक, मध्यम, मीडियम और हैवी से हैवी रेंज हमारे पास उपलब्ध है। हर प्रकार के कस्टमर आप आ सकते हैं और हमें सेवा का मौका दे सकते हैं। बिल्कुल, आप आने में बिल्कुल भी संकोच मत कीजिए, जो कि आपकी अपनी दुकान है। जी। और आप सबसे ही हमारे शोरूम बना हुआ है और आप लोगों का साथ इसी तरह से बना रहे। एक चीज़ मैं और बोलना चाहूँगा सर आपसे, ऐसा नहीं कि शादी के लिए, शादी के बाद भी जो होती हैं रस्में, उसके लिए भी हमारे पास सारी चीज़ें उपलब्ध हैं। जैसे कुर्ता पैजामा हो गया, शादी के बाद आदमी कहीं जाता है तो फॉर्मल पैंट शर्ट हो गया। जी। शादी के बाद की बात है, जैसे किसी को शादी में पहनना है, अटेंड करना है, उसके लिए भी blazer, pant shirt, T shirt, trousers, सारी रेंज उपलब्ध है। सिर्फ शादी नहीं, ऐसा नहीं, कई लोग सोचते हैं कि शादी का ही शोरूम होगा, बट ऐसा नहीं है। हमारे पास हर प्रकार की रेंज मेंस की अवेलेबल है सर। जी। आप बिल्कुल आइए और सेवा का मौका एक बार प्रदान कीजिए हमें। जी। और मैं आप मन ला ये बताना चाहता हूँ, आपके दर्शक मन ला ये बताना चाहता हूँ कि ना केवल दुर्ग में, बल्कि आप मन ला राजनांदगांव भी हमर स्टोर जो है, राजनांदगांव में भी ओपन हो चुके हैं। रायपुर में हमर शोरूम हावे, तो आप मन कहीं के भी हो, छत्तीसगढ़ में किसी भी कोना के हो, तो आप मन अगर आपके नज़दीकी दुले साहब में जा करके बिल्कुल परचेस कर सकथो। वहाँ आप मन ला यही जितना स्टॉक वहाँ देखे ला मिली, वही सारी चीज़ें जो है वो इस स्टोर में देखे ला मिली। जी। तो आप मन ला कलेक्शन को लेकर के कोई चिंता लेने की ज़रूरत नहीं है, आप मन वहाँ भी जा करके जो है देख सकथो। जी, जैसे कोई ले बर आवत हे, हाँ। लेके चल दिस। हाँ। और बिहाव के टाइम में जैसे कोई फिटिंग नहीं होत हे, कुछ, हाँ। ढीला हो गया, फिर टाइट हो गया, तो वो समय में का सुविधा रहिथे? देखिए, ये वाला बात ला मैं बोलत हूँ कि अगर हमन ह कोई भी सामान आप मन ला दे हन, तो हमन सबसे पहले ये चीज़ देखेंगे कि आप मन उस चीज़ को लेकर के पहन के देखथो, पूरा संतुष्ट हाबो कि नहीं हो। अगर जब तक आप मन संतुष्ट नहीं रहो उसके फिटिंग ला लेकर के, उसके फिनिशिंग ला लेकर के, तब तक हमन आप मन ला वो चीज़ ला देंगे नहीं। हाँ। और रही बात अगर ले जाने के बाद होथे ना कि कई बार कहीं से खींच गए या कुछ हो गए, तो बिल्कुल कोई टेंशन नहीं है। पहनने के बाद भी अगर आप मन ला लो हो, तो हमन ओला ठीक करके दे देंगे। जी। तो उसका लिए टेंशन लेके जरूरत नहीं है संगवारी हो। आप मन कभी भी पहनने के बाद भी, 1 महीना बाद, 2 महीने बाद, 3 महीने बाद, कभी भी आप मन ला प्रॉब्लम आथे, आप मन बिल्कुल हमर शोरूम में ला सकथो, आपके नज़दीकी शोरूम में ला सकथो। हमन बिल्कुल ओकर ठीक करके ओला बिल्कुल हमन दे देंगे। जी, अउ का दिखाहू हमर संगवारी मन ला? आइए, एकर बाद मैं आप मन ला हमर कोट सूट शोरूम लेके जाथों। जी। सॉरी, हम आप मन ला कोट सूट सेक्शन लेके चलथों। जी। जैसे कि आप मन देख सकते हो, हमर कोट सूट सेक्शन हरे। ये तरफ आप मन ला जोधपुरी देखे ला मिल जाही, जो बंद गला के साथ बंद गला भी बोलथे जेला। तो ये पूरा जोधपुरी देखे ला मिल जाही, राजस्थानी पैटर्न के। अच्छा। इसके साथ आप मन ला नीचे में पैंट मिलही, जेला पैंट ला हमन खुद सिलवा करके देंगे आप मन ला, आपके फिटिंग के हिसाब से पूरा प्रॉपर आ जाही। एकर साथ पैंट के कपड़ा आथे। मैं एक ठन जोधपुरी निकाल के आप मन ला दिखाना चाहूँ। जी, जी। देखिए, इस टाइप के आप मन ला जोधपुरी देखे ला मिल जाही। और इसके अंदर में आप मन ला पैंट के कपड़ा जो है, इस टाइप के पैंट के कपड़ा आथे। आप मन पसंद करहू, ओकर हिसाब से आपके नाप होही, ओकर हिसाब से हमन ह सिलवा करके आप मन ला दे देंगे पैंट। अच्छा। हाँ। तो और जैसे मैं आप मन ला बताऊँ, क्वालिटी में कोई कॉम्प्रोमाइज़ नहीं है। अगर आप मन ला एला लेगे के बाद कोई भी ऐसे दिक्कत होथे, कोई भी परेशानी होथे, टाइट होथे, तो ओला बिल्कुल आप मन ला सकथो, हमन बिल्कुल ओला ठीक करके आप मन ला दे देंगे। जी, तो यहाँ तक के ऐसे कुछ सुविधा यहाँ आप मन ला मिलही संगवारी हो, कहीं ना कहीं दुल्हे साहब में आप आहू तो। और देखथन यहाँ के जो है कलेक्शन ला। बाद में आप मन ला कोट सूट दिखाना चाहूँ, एकर बाद आप मन ला कोट सूट दिखाना चाहूँ। ये जैसे कि ये कोट सूट है पे, कई झन मन जो दूल्हा हो गए तो रिसेप्शन के दिन में जो सबसे ज़्यादा पहनना पसंद करथे वो कोट सूट है, 5 पीस। जैसे कि आप देख सकते हो कि पैंट है, ब्लेजर है, ओकर अंदर में वेस्ट कोट, शर्ट और टाई, ये पूरा मिल करके एक ठो 5 पीस बनथे। तो आजकल यही सबसे ज़्यादा ट्रेंडिंग में है। जितना भी आजकल दूल्हा बनत है ना, ओकर मन के पहला चॉइस ये रहथे कि ओमन कोट सूट पहनही, 5 पीस। तो ओकर हिसाब से हमन ह दूल्हा के हिसाब से भी रखे हन, दूल्हे के रिश्तेदार, दोस्त, ओकर हिसाब से भी पूरा कलेक्शन हवे। जी, एखर जैसे बात करबो कलेक्शन के, एखर कम से कम कीमत के बात करबो तो? देखिए, हमर मन के पास जो 5 पीस हवे ना, जिसमें आप ला पैंट हो गए, शर्ट हो गए, उसके अंदर वेस्ट कोट, फिर ब्लेजर, ये पूरा के सबके कीमत आपके जो शुरू होथे हमारे यहाँ, वो है 3500, सॉरी, ओकर कीमत हमारे यहाँ 5500 से शुरू होथे, जेमे पैंट हमन आप मन ला सिल करके देंगे पूरा। एक ठो मैं आप मन ला दिखाना चाहूँ, ये जैसे कि ये 5500 के हरे, आप मन देख सकते हो, एकर साथ ब्लेजर है, वेस्ट कोट है, शर्ट है और टाई है, और एकर अंदर में हमन पैंट फैब्रिक दे रहथे, तो एला हमन आप मन के नाप से जो है ना सिलवा करके हमन दे देथन। अच्छा। तो ये पूरा सेट आप मन ला पड़ही 5500 के। तो मैं जैसे कि हमेशा बोलते आत हूँ कि हमारे यहाँ इतना कम दाम में और इतना ज़बरदस्त क्वालिटी के सामान मिलही ना कि आप मन ला आसपास में खोजे से नहीं मिले। जी। मैं आप मन ला ये चीज़ के गारंटी देत हूँ। मैं आपके मोर मितान चैनल के जितना दर्शक मन है, ओमन ला कहना चाहत हूँ कि आप मन कभी भी कोई भी दूल्हे साहब में आओ, चाहे वो रायपुर के हो, दुर्ग के हो, राजनांदगांव के हो, कोई भी दूल्हे साहब में जाही तो आप मन ला यही क्वालिटी के देखे ले मिलही। इसके बाद मैं आप मन ला थोड़ा सा और बहुत अच्छा जो पार्टी वेयर ब्लेजर है, मैं वो दिखाना चाहता हूँ। पार्टी वेयर ब्लेजर देखो संगवारी हो। ये देखिए, जैसे कि जेमन ला एकदम वर्क पसंद है, है ना, ओकर मन बर ये खास। जेमन बॉलीवुड वगैरह के फैन है, रणवीर सिंह ला जेमन देखथे, ओकर मन बर ये खास। सबके पसंद मन ला जो है ध्यान में रखते हुए आप मन कलेक्शन रखे हो। हाँ, बिल्कुल, ये टक्सीडो हरे ये, आप मन देख सकते हो। मतलब मैं बोला ना, जितना हैवी से हैवी आप मन जाना चाहो, जितना कम से कम में आप मन ला चाहिए, सब तरह के आप मन ला देखे ला मिल जाही यहाँ। आप मन देख सकते हो कि इतना ज़बरदस्त कलेक्शन हावे हमन मन के पास, आप मन ला जैसे चाहिए वैसे मिल जाही। अगर आप मन ला मैचिंग पहनना है अपन ब्राइडल के साथ, अपन पार्टनर के साथ, अगर आप मन ला मैचिंग पहनना है तो ओकर हिसाब से भी मिल जाही। अगर आप मन ला आपके भाई के शादी, बेटा के शादी, आपके दोस्त के शादी या कोई रिसेप्शन होगे, पार्टी होगे, बिजनेस मीटिंग होगे, कैसन भी चीज़ में आप मन ला जाना है ना, तो हर एक ओकेजन के हिसाब से हमर मन के पास आप मन ला कपड़ा मिल जाही। ना केवल मैं सूट में बोलूँ, बल्कि आप मन ला कुर्ता पजामा में होगे, पैंट शर्ट में होगे, शेरवानी में भी वैसन अच्छा अच्छा कलेक्शन हावे। ना केवल दूल्हा मन बर, बल्कि दूल्हे के दोस्त भी मन जो है ना, दूल्हे साहब में सजथे। ना केवल दूल्हा, बल्कि दूल्हे के दोस्त मन भी जो है ना, दूल्हे साहब में सजथे। तो आप मन सुने हो संगवारी हो, यहाँ बतइन हे भैया हा का का उपलब्ध है ऐसे करके। और मैं तो खरीदे रहे हूँ, आप मन ला तो बता ही चुके हूँ मैं हा। शेरवानी के साथ साथ जो यहाँ मेंस के जो आइटम है, सब यहाँ मिलही आप मन ला। और मैं खरीदे रहे हूँ, बहुत कम रेट में मोला मिले रहिस हे। और आपो मन यदि आपो मन के घर परिवार में कखरो दोस्त यार के शादी होत हे, लेना चाहत हो, तो बिल्कुल आवव, दूल्हे साहब, मिनी माता चौक, पुलगांव, दुर्ग शहर में है। तो आओ और खरीदो, देर मत करो, आप मन हा देखत रहो मोर मितान चैनल।